हेलो। Hello, hello, check, hello, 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 check. जय जोहार। खा पी के आहो कि नइ आहो तेला हाथ उठा के बताओ पहिली। कतका झन खा के आहो तेला पहिली बताओ हाथ उठा के। दुनों हाथ उठा के ना। कोन कोन आहे खा के? ए डहर के मन आहे खा के, ए डहर के मन नइ आहे? नइ आहे? बिहनिया खा हो नी? त बिहनिया खा हो, हमर छत्तीसगढ़िया में सबले पहिली जोहारथे। तो आपके बेमेतरा में आहन और व्यापार मेला के सुंदर से कार्यक्रम में आहन, त जोहार पहिली होना चाहिए। जय जोहार। अइसे बने लगिस ना अब जय जोहार केहेंव तो। और बहुत अच्छा कार्यक्रम, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, हमर लोकगीत, लोक संगीत और छत्तीसगढ़ के हमन नानपन में देखन मीना बाजार, और मीना बाजार में बड़े बड़े झूला देखन, और आज झूला देख के बहुत अच्छा लगत हे। और इतना सुंदर से कार्यक्रम व्यापार मेला के लगातार 10 दिन के कार्यक्रम, और आज बहुत बहुत धन्यवाद देना चाहबोन सबसे पहिली हमर बेमेतरा के शान, आन बान शान हमर बिटिया निशा चौबे ला, जे भारतीय जनता पार्टी के बहुत ही अच्छा नेत्री हे। बहुत बहुत धन्यवाद निशा बिटिया के। और हमर तो बहुत फेवरेट हे निशा बिटिया ह। और आज निशा बिटिया के प्यार, दुलार, आशीर्वाद से आज हमला ये मंच प्रदान होए, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। और हमर छत्तीसगढ़ के संस्कृति वाकई बहुत लाजवाब हे। छत्तीसगढ़ के बोली भाखा, छत्तीसगढ़ के माटी के खुशबू और छत्तीसगढ़ के लोकगीत, लोक संगीत। तभे तो कहिथे ना संगवारी हो कि छत्तीसगढ़ के कन्हार माटी, छत्तीसगढ़ के कन्हार माटी अउ पिंवरा रंग मटासी हे, गोरमटिहा के मोटहा चौर, जेमा गजब मिठाथे बासी हे, अउ साग म जइसे जिमी कांदा, साग म जइसे जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी हे, अइसन हमर महतारी, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे। बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद देना चाहूं व्यापार मेला के पूरा आयोजक समिति के टीम ला, जो छत्तीसगढ़ के जम्मो संस्कृति ला एक परिवेश में जोड़ के आज व्यापार मेला के रूप में यहाँ प्रदर्शित करे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अब एकदम अच्छा लगत हे मोला, आज वो दुखाही मोर संगवारी नइ आहे बोदरा ह। आज अकेल्ला मेला ल घूमहूं गऊ, अकेल्ला घूमहूं, नहीं तो जिहां जाबे तिहां संग में जाहूं जाहूं कथे। अब एक समय बात हे संगवारी हो, एक घाव हवाई झूला में चघ गे रहंव। अब वो झूला वाले ल कहत हंव, "रोक गा, रोक गा, रोक गा," कहिके मार ऊपर में चघा दिस, अधर लटक गे रहेंव। अइसन डर के मारे काला बताओं मैं ह। चल, अच्छा होइस मैं अकेल्ला जाहूं ददा, बने ददा, व्यापार मेला ल बन घूमहूं। चल दई, हमर बेमेतरा में वहाँ व्यापार मेला लगे हे कथे, बड़े बड़े झूला, अउ वहाँ रेलगाड़ी छुक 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 छुक, अउ वहाँ अइसे अइसे वाले घला झूला हे कथे दई, हम अकेल्ला झूल के आबो, अकेल्ला जाहूं, वो दुखाही कचरा ला देखबेच नइ करूं। गौकिन, जाबे तहन झगरा ताया, जिहाँ जाबे तिहाँ झगरा। जाथन दई घूमबो। अई, अई कचरा बहिनी, तहूं आहस या मेला? त का तोर ददा के मेला या अकेल्ला? अई, उही सोचत रहेंव या, कइसे वो सुन्ना सुन्ना लागत दई, तोला बुलाए जाहूं कहत रहेंव बैरी। अच्छा। हाँ। कितना मन में कपट भरे हे डौकी के, मोला बुलाए जाहूं कहा। त? मैं त पहिली लागे हों रे। अई, तभे मैं केहेंव या, कइसे तारा लगे तोर घर डहर के गे रहेंव गौकिन बलाए बर। अच्छा। तोर बिन मेला कहाँ भराही या? मेला नइ भराय। त? तेकर सेती तोला मोला ये बता या। का बताओं या? तोला ये मेला में कोन नेवता दिस हे? हमला? हाँ। हमला त हमर बेटी दिस रे, निशा चौबे हे। बाप के पता नहीं हे, मोर बेटी दिस हे कहाथे। अई, कइसे गोठियाथस रंग रंग के एकदम। वो तोर बेटी हे रे? त तोर बेटी हे रे? हाँ, हमर बेटी हे। हमर बेटी हे रे। हमर बेटी हे रे। देख, देख, अइसे मत करे कर या। जब देखो तब झगड़ा, झगड़ा, झगड़ा। सुन ना बहिनी। मैं जानबूझ के छोड़ के आए हंव, फेर मेला पहुंचा दूं कि नहीं जानत रहे। अतेक सुंदर व्यापार मेला म आहस, काबर झगड़ा होथस या? त तहीं कर खसिया। अरे देख बहिनी, दोनों झन फ्रेंड। हाँ रे, फ्रेंड। फ्रेंड। त झूला झूलेंगे करे दोनों। तोर बेटी, मोर बेटी। अउ मोर बेटी, तोर बेटी। हाँ, त निशा चौबे दोनों झन के बेटी। ता रे, इही बुलाइस हमला रे। अइसे ना? ता? त झूला म बहिनी मैं नइ चघों या। मैं जानत हँव रे, एक दरी उतई के मड़ई में लेग गे हमेला। हैं? अउ झूला जब तक नहीं झूलिस, तब तक मार उछारबो करके वो, छी, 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 छी। पूरा मेला ल गंदा कर देलिस उल्टी कर करके। तिही पोछे रहे होबे। अई ता? त कहत हे। हम तो झूला झूलबे नहीं करन, हम तो छुक छुक गाड़ी में जाथन रे, वो दिखत तेमे। वो तोर चरित्र ठीक नहीं हे, तेकर सेती हरे। एमे का चरित्र के बात हे रे? वो का हे, छुक छुक गाड़ी में, ट्रेन में बिक्कट झन अइहे रथे ना, लोकल सवारी। ता रे? हाँ, मैं जान डरे हँव ना। ते ज्यादा जाने मत करे कर, समझ गे? मैं जात हँव या, मोला बहुत काम हे घर में। त तोरेच कर अकेल्ला काम हे का रे? हमरो कर काम हवे। हाँ, हम जात हन। हमला फालतू समझथस का एकदम? समझे का बात हे? फालतू टाइप के औरत अस, फालतू ही काम करबे। नहीं, मतलब मेला घूमे लागे, मतलब हम फालतू हन। मैं जात हँव या, तोर संग बहस नहीं करना हे मोला, ठीक हे? मोला बहुत काम हे घर में। जा ना रे जा, हमरो कर बहुत काम हे। ए दे मेला मड़ई ए दे, चार झन सगा सोदर आही, त रांधे गढ़े लगही। अउ हमर घर के सगा मन ना चूल्हा के ला खान नहीं कथे वो, सॉरी, गैस चूल्हा के ला वो। अउ एक तो गैस कतका महंगा होगे, देखत हस, मिलत घला नहीं हे। नंबर लगाए 10 दिन होगे, गैस आबेच नहीं करे। त मैं कहिथों, गोबर ल बीन के ले आथों, अउ छेना थोप डरहूं, अउ ओकरे मार गरम गरम भात साग रांध के खवाहूं, मतलब गोबर के नहीं गा, गोबर में रांध के। त जाथों गोबर बीन के आहूं। चल ददा, बोदरा ल कहि डारे हँव, मोला बहुत काम हे कहिके। अउ जब ले ये का युद्ध चलत हे वो, हम काला बतान, हम जिनगी मोर रामायण अउ महाभारत के युद्ध ल देखे रहेन। फेर अइसन हम वो का ईरान अउ काकर काकर युद्ध चलत तेला नइ देखे। अउ ओकर युद्ध के मारे सिलेंडर ह नइ मिलत हे। गए हों सिलेंडर वाले कना, त नहीं है मैडम, काली आना, परसों आना, कहिके रोज के घुमावत हे गऊ। ये वो, ये निशा, वो ते मुख्यमंत्री ल कबे तो बन साय साय गले गैस सिलेंडर ला देवाही। हैं? बता भला, अई अइसने कोई सिलेंडर ला धर लेथे वो? कइसे रांधबो गढ़बो? अब ये दे दई, गाय गरवा मन हा गोबर ला देथे, अब का करबो? गोबर ला बीनबो, अउ छेना वोना ल थोप के रांधबो दई, कइसे करबो? पूरा गर्मी भर चलाना हे, गर्मी के दिन गा चूल्हा म रांधबे नहीं, गऊ एकदम आँखी कान धुआं धुआं हो जाथे। अब नइ सकाय हमला, गैस के आदत होगे ना, काहे हमर सरकार ह दे रिहिस गा उज्ज्वला गैस। अब जब ले गैस दे हे सरकार ह, तब ले रांधे के आदत होगे हे गैस में। सुखियारिन होगे हन एकदम। अब का करबे, नइ मिलत सिलेंडर ह, गोबर ल बीन के लाबो। फेर मैं आज ना गऊ अकेल्ला बीनहूं गोबर ल। वो दुखाही बोदरा ह, जब जब जाही तन उत्ता धुरा मार गोबर ल सकेलथे, मिहिच अकेल्ला बीनहूं। फेर कइसे दई बरदी मन नइ आहे? अई, वहां बरदी मन दिखत हो। यहा डहान तो गोल्लरेच गोल्लर बइठे हो। ओहो। अउ यहा डहान तो पूरा बछियाच बछिया मन बइठे। हाँ, हाँ, हाँ। अई पड़रू मन घलो बइठे गा, नान, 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 नान। ठीक हे, ठीक हे। बने हे। बरदी ह आगे हे, कतको बेर ले होय गोबर ल देबेच करही, मैं इहीच मेर बइठ जात हों, जात हों। चल दई, आज 4 बजे नहीं, आज मैं झूला धर के जाहूं। चल दई, 4 बजे ला जाहूं गोबर बीने ला। कहूं एक कन कहूं देरी होय ना, त वो दुखाही ह आके सबको गोबर ला रपोट डरही हो। एक ठन अतका बड़ चोता नहीं बाचे ओकर मारे। आज सुना, ए दे पेड़ कर बइठ जाथों। अउ अभी त आय नहीं बरदी ह, अउ बरदी आही त सबको गोबर ला अकेल्ला बीनहूं। का करबे देख ना, बेमेतरा म टुकनी नहीं ले त झोला धर के गोबर बीने ला आहूं। त एदे मेर बइठ जाथंव, अउ देखथंव दई, आही ना, त सब्बो गोबर ला झलपेट के अकेल्ला च बीनहूं हो। कइसे आज नइ आवत हे? कते डहर गे ते? ओहो। गाय मन घला मेला मड़ई घूमे चल देथे, अइसे लागत हे। अतेक झन गइया मन बइठे हे, गाय गरवा मन हा। फेर एको झन तो गोबर ला देतिस वो। अउ काला बतांव तेकर ले तो वो, आजकल गोबर ला बीने बर घलोक डर लगथे। पूछो न काबर या? अरे पूछो ना काबर? का हे, पहिली गाय गरवा मन बन कांदी पेरा ल खाय, खाय कि नइ खाय? अउ जब ले दई वो प्रदीप मिश्रा आहे वो, एक लोटा जल अउ सब समस्या हल किहिस, तब ले हमर बहिनी मन हा गाय मन ला रोटी खवाथे। का खवाथे? रोटी। त गइया ह का दिही वो रोटी ल खाही त? गोबर दिही? दिही का गोबर? वो तो मनखे टाइप के देल धर लेथे वो। गऊ, फेर का करबे, लक्ष्मी गोबर ए गा, बीने ल परथे। कइसे करबो ले? एको झन गइया मन घलो पूछी ल नी उठाथे ददा। ले का करना हे, देबेच करही, बइठ जाथन एदे मेर। वही दे। वही दे। लाली गाय पूछी उठाइसे। लाली गाय पूछी उठाइसे। लाली गाय, लाली गाय, लाली गाय, लाली गाय। कस रे भैंसी, तोर आँखी फूट गे रे? अतेक तोला स्लिम डिलिम औरत नहीं दिखत रे? अच्छा, मोर आँखी नहीं फूटे रे, तोरे आँखी फूट गे। काबर? खुदे कहाथस, अतेक स्लिम डिलिम, अतेक बड़ भैंसी तोला नहीं दिखत हो रे? तोला झपाए का जरूरत? हाँ, तो भैंसी तो झपाबेच करबो। तही कहाथस रे भैंसी, भैंसी। मोर दिमाग ला खराब मत कर यार। कैसे कर लेबे? अता माझी सटकली। तहन मोरो सटकली, तोला के लग सटकली करे। हमर के लग सटकथे। देख न ते। हैं? जब देखो तब, हैं? अउ का, अपन आप ला का कटरीना कैफ समझथस रे? हाँ रे, कटरीना कैफ हन हम, एकदम स्लिम डिलिम हरन। हाँ, स्लिम डिलिम दिखत का। तोर कस रे भैंसी कतर के। भैंसी, भैंसी झन कहे कर रे। काबर नहीं कहूँ भैंसी? कमई खाथन का रे? त काकर कमई खाथस? हम अपन डौका कमई खाथन। काकर कमई खाथस? मेरे हस्बैंड। मोला ये बताओ या, ये डौकी कथे, मैं अपन डौका कमई खाथों, त कोन हा दूसर के डौका कमई खाथे वो? अई सबे झन तो अपन डौका कमई खाथे कहो, ये कोन से मार लोखन ले बड़े काम करत ते में? हाँ रे, जानत हन, सब अपन डौका कमई खाथे ते। हाँ, हाँ। फेर तोर ऊपर भरोसा नहीं हमला। ए, मेरे कैरेक्टर पे उंगली मत उठा, बता रही हूँ, हाँ। कैसे कर डरबे रे? वहाँ उठा पटक, माँ कसम मरी जही डौकी मारू दे। आज देख भला पर्सनालिटी देख मोर कतका लागबे ते। कुछुच नहीं है ना, अंदर में हवा भरा है, कुछ नहीं है। भैंसीच गतर है, का कथे? सुन रे, हमर छत्तीसगढ़ में कहावत है कि पतले देख के डरना नहीं है, मोटे देख के लड़ना ही कथे ना वो। त ते मोर से लड़े मत कर। त ते अपन आप ला पतली समझथस? हाँ, बहुत पतली हूँ बहिनी मैं। हाँ, ते बहुत डाइटिंग में कटरीना के। हाँ, हाँ। दिमाग खराब। ते मोर से लग मत। कैसे कर डरबे? मार एक घाव मारहूँ नहीं, त गिर जबे, मरी जबे, बतात हूँ। मोला तोर संग लगना लगाना नहीं है। वही गोबर हदीस हे, तेला मैं देखे हूँ बहिनी। अच्छा। अब मैं गोबर ला बिने ल जाऊँ। सुन ना, सुन लेती है। ओ गोबर ला पहिली मैं देखे हूँ, त मोर गोबर है। अच्छा। हाँ। ते देखेस? हाँ, मैं देखे हूँ। तोर आँखी है। हाँ, हमर आँखी। मोर तो बटन है। मोला दिखबे नहीं करे। तब मैं ओ देखो, ओ लाली गाय पूछी ल उठाइस हे, तेला मैं पहिली देखे हूँ। तब वैसे कहूँ कहा थोड़े, ओ लाली गाय पूछी ल उठाइस हे, तेला मैं पहिली देखे हूँ। अरे मोर गोबर है। अरे मोर गोबर है रे, मैं पहिली देखे हूँ। का करबे? ते का करबे रे? तोला लगना है मोर से? तोला लगना है रे मोर से? ले आ। ले आ ना रे, आ। अब ना मोर दिमाग बहुत खराब हो गए। कैसे कर डरबे रे? अब ये डौकी मैं कचारहूँच माँ कसम। एक नंबर के मरखंडी डौकी। हाँ। पूरा गांव में गोल्लर ठिला। आ रे, आ। आ ना रे, आ। ले आ, ले आ, ले आ, आ ना रे, आ। भैंसी गतर के लगेन कहीं नहीं, अउ दिमाग ला खराब करत हे मोर। माँ कसम, एकदम मरखंडी डौकी वो गऊ। हाँ, हाँ। कनिहा कुबर टूट गे तइसे लागत हे। तोला पहले समझा रहे हो रे, काहे पटक पटक के मारिस हे डौकी मोला। हाँ? समझा रहे कि नहीं समझा रहे? का समझा रहे रे? माँ, वो गोबर मोर हे। वो तो मोर लुगरा फंस गे। इकर मन के माइक ला चालू करो गा। ये दू झन बछरू मन आहे। बिचारी मन कांप पाक डरत हवे, गोठियात त। ओ काहे ना रे, लुगरा मोर गोड़ ह फंस गे त गिर गेंव। वाह रे भैंसी, पटक पटक के मारे हों तेला देखत नहीं हो, लुगरा गोड़ फंस गे कहा। त ते लागे सकबे मोर संग रे, आ ना रे, कतका लागत देखथों अभी। ओ त लुगरा फंस गे तेकर सेती आ। रुक रे, अभी ये दू झन आहे ते निपटारा ल करही। हेलो। ओ दे हालिस, एक झन के हालिस हे। ते बहाना खोजत हस अइसने। मैं बहाना नहीं खोजों रे। त कइसे रे? कहि देंव या। महूँ कहि देंव या, देखेंव गोबर मोरे। ओ गोबर मोरे। जबरन के लड़ाई झगड़ा करथस ते। मोरे। दिमाग खराब। ले, ले, ले नोनी। अरे, अरे, कचरा बोरा, तुमन काबर लड़त हव? काबर लड़त हव? देखत नहीं हो काबर लड़त हन तेन ला? ओ दे गोबर ला, लाली गाय ह दिस हे बेटी। देख पहाटिया, का हे? हेलो। मैं बिहनिया 4 बजे के आए रहे हूँ। मैं जी बिहनिया 4 बजे के आए रहे हूँ। मोर पहली मोला बोलन दे रे। बोला, बोलन दे रे। चुप रे, चुप रे। 4 बजे मैं आए रहे हूँ। रुक तो, कोन आ रहिस पहली का? कोन आ रहिस हे? मैं आ रहे हूँ नहीं। मैं वाला पूछ रहे, मैं पहली आ रहे हूँ नहीं हो। जे मोला देखे ते मन हाथ उठाओ, हाथ उठाओ, कोन कोन मोला देखे? अउ मोला देखे ते मन हाथ उठाओ, देख। देख रे, मोर जनसंख्या ज्यादा हे। हेलो। मेरे फॉलोअर ज्यादा है रे, फ्रेंड फॉलोअर। देख बहन, देखो। फ्रेंड फॉलोअर ज्यादा हे। चुपचाप रह, बतात मैं, हाँ। कइसे कर रे? अभी फैसला करही। त का हे पहाटिया? ए गोबर ल मैं देखे हूँ। हाँ। अरे त मोर गोबर हे। अरे बता देबे। बहुत बतात हँव का? देख पहाटिया, मैं बिहनिया 4 बजे के आए रहेंव। अउ जइसे मैं आएंव ना, वही ते लाली गाय दिखत हे। हाँ। वो लाली गाय ह पूछी ल उठाइस अउ लद ले एक चोता गोबर ल दिस। तेला मैं देखे हूँ। तेला मैं देखे हूँ। मैं देखे हूँ। त वो गोबर मोर हे। अरे मोर हे। मोर हे रे। मोर हे रे। मोर हे। मोर हे। अरे, अरे, वो गोबर नहीं तोर हरे ना तोर हरे। वो गोबर हा गाय के हरे। गाय के? गाय के? गाय गोबर हे? महूँ तो अइसने कहत रहेंव रे। देखत हस कतेक लबारी डौकी हे वो। अतका बेर ले मोर गोबर हे, मोर गोबर हे, कहिस अउ पहाटिया कहत हर वो लबारी मारत हे का? गाय गोबर हे केहेन रे, नहीं सुने ते ह। हम बोले, तू अइसने करती है यार। तू अइसने करती है रे, तू झगड़ा करती है रे। तू झगड़ा करती है। देख बहन, देख, अब गोबर ला देख डरे। हाँ, हाँ, पहाटिया पूछत हे। एक ठन गोबर हे अउ दोनों झन देखे हन। हाँ, हाँ। त कइसे करन? गोबर का हे? तेला आधा काट दे, हेलो, हेलो। आधा कचरा धर ली, आधा गोदरा धर ली। वाह, एक बार जोरदार ताली बजाओ भाई लइका मन बर। अभी सिखाए ना, सीख गे लइका मन। कतना बड़े बात हे, हम मन दू झन कचरा अउ बोदरा नइ समझ सकेन, एक चोता गोबर ला कइसे करन? अब ये लइका मन समझ गे कि गोबर ला आधा आधा बांट लो। कतका दिमाग, अरे। इंटेलिजेंट। इंटेलिजेंट रे। अरे जइसे भी जेंट रे, जेंट तो हरे ना। त सुन बहिनी, हाँ, हाँ। एमन कहत गोबर ला बांट लेथन। हाँ, हाँ। त चल ना बांट लेथन ये आधा आधा। Thank you. Thank you, हाँ। Thank you. Tata, bye bye, हाँ। टाटा। त चल बहिनी, चल। सुन ना यार, कतेक सुंदर लइका मन बताइस यार। अरे, त अरे, त बहुत ही कहत रहो रे, दोनों ते बड़ लड़थस। एकदम लड़थस। चल रे, तू लड़ती है। I love you कचरा। I love you बोदरा। अरे, चल, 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 आधा आधा बांट। चल, चल, चल। ले बांटथन, चल। ये बीच से कट गे। हाँ, ए पार मोर। ए पार मोर। चल, ए मोर झोला में धरहूँ। ए आ? का ए? मोला ये बता, आज तक छत्तीसगढ़ में मैं झोला धर के गोबर बिनत नहीं देखे हूँ। हमर बेमेतरा म नहीं मिले रे, टुकनी झोला धर के जाथन हम। अच्छा। वहू सुमित बाजार के झोला हे, देख। बाप रे, बहुत क्वालिटी बहिनी तोर अंदर वो। त? बहुत क्वालिटी, मानना पड़ही। कइसे करबे रे? आजकल देख समय बदलत हे। हाँ, हाँ। पॉलीथीन यूज नहीं करना कहा। अच्छा। झोला यूज करना कहा। हाँ, हाँ। त गोबर की शुरुआत भी झोला से कर दे, सोचे में। ओ हो हो हो, बहुत बढ़िया। चलो, धरबो, चल। आधा आधा। वही वही ते, वही वही ते, पड़री गाय। अब देख बहिनी, ते फेर झगरा झन करबे या। ले रे, नहीं करन, तहीं करथस। ए तोर दिमाग अतना काबर खराब रथे? मोर दिमाग के पैक खराब रहिथे रे, तोला काला बताओं। मोर घर में जवान बेटी हे, अउ एक झन जवान बेटा, अउ दूनों के बिहाव नहीं लगत रे। त कइसे करूं? इहां व्यापार मेला में एकाध झन खोज डारूं? त रे, खोज देते त बने होतिस। जहाँ जाबे तिहाँ, चार समाज में जाबे तिहाँ, बदनामी बरोबर त आय। कइसे या? जेन नहीं तेन पूछथे, "अई, तोर जवान बेटी हे, तोर जवान बेटा हे, एकर बिहाव काबर नहीं करत हस?" कहिके। ओ तोर बेटी बेटा के चरित्र खराब होही तोरे टाइप के। ए फालतू बात मत कर रे। वाह, अइसे कहाथे डौकी, जनो मनो कुछ नहीं जाने। हमर बेटी बेटा के चरित्र खराब नहीं रे। मैं सब जानथों तोर चरित्र खराब होही। हमरो चरित्र खराब नहीं हे। हमला पिक्चर में खलनायिका के रोल मिलथे त हमर गलती का रे? ते पिक्चर में काम करथस? अरे। ए डौकी पिक्चर में काम करथों कथे। तुमन देखे हो का? देखे नहीं, पूछ तो देखे हो मोला का? कते झन देखे हो? हाथ उठा के बताओ तो। देख, देख, सब कुछ रोते ले मन हाथ उठाथे रे मोर डहार। अई, ये मन तो देखे बहिनी तोला या। त? हाँ वो। त पिक्चर में बहिनी। हाँ। खलनायिका के रोल करथों या। अच्छा। वो मयारू गंगा पिक्चर या। हाँ, वो में का कर डरे से? गंगा पिक्चर में बहू ल मार देंव रे। अई। अउ मार के बारी में गड़िया देंव। ओहो। त काला बहू मिलही रे। बहुत डेंजर औरत हे दादा। हाँ? बहुत डेंजर, वेरी डेंजर। हाँ। हाँ, त अभी कइसे करना हे? त मैं कहिथों यार, ते चार जग जात रहिथस, आत रहिथस। हाँ। एती ओती छुछुआत रहिथस। छुछुआत रहिथस? मतलब छुछुआत, छुछुआना हे ने, एकर घर, ओकर घर। What do you mean छुछुआई? छुछुआना मतलब एकर घर, ओकर घर, छुछु, छुछु। अरे, फोर के बता मोला, फोर के छुछुआत मतलब का होथे? मतलब ना, एविडेटर टाइप का मतलब, खबरी, खबरी, खबरी। खबरी? हाँ। अच्छा। अच्छा लेडीज, कार्यकर्ता। कार्यकर्ता? हाँ, जनसेवक। मैं बेमेतरा में निसल बड़े कार्यकर्ता मिही वो सोशल वर्कर, माँ कसम। एकदम जनसेविका। मैं जेकर जेकर घर समस्या रथे ना, ते समस्या ल मैं जड़ से खतम कर देथों। हाँ बहिनी। काबर? अगर जड़ रही, फेर उग जही। तेकर सेती मैं जड़ ले उखाड़ के फेंक देथों। अतेक बड़े सोशल वर्कर हों। अउ मोर सोशल वर्कर ला आजकल नवा नाम मिले हे। छुछमुही। छुछमुही। तो आज से मोर नाम छुछमुही। मैं सोशल वर्कर हूँ भाई, यही कहाथे। का रे? सोशल वर्कर ला छुछमुही कहे जाथे। वाह, वेरी गुड बहिनी। का बहिनी? मैं छुछमुही। का? ते छुछमुही? हाँ। एक नंबर की, इहाँ उहाँ छुछुआत रहिथे। हाँ, हाँ। त मैं कहिथों, मोर बेटी बर ना बने सन दमांद खोज देते। हाँ। मोर बेटा बर ना अच्छा सन बहू रे। अच्छा, तोर बेटी बर मैं दमांद खोज दों अउ तोर बेटा बर मैं बहू खोज दों। हाँ। त मोला ये बता बोदरा, तोला कइसन टाइप के दमांद चाहिए अउ कइसन टाइप के तोला बहू चाहिए? दमांद? हाँ। अब ते जानत हस या, मोर एके झन बेटी निशा। अच्छा। एकलौती बेटी बहिनी। अच्छा। त एकदम लाड प्यार में पाल के रखे हों रे। अच्छा। त, हाँ। त तेकर सेती ना, अइसे घर खोजबे, लड़का ना सरकारी नौकरी में होना चाहिए। वाह, सरकारी नौकरी। अच्छा। अउ ना, हाँ, हाँ। सास ससुर तो होना नहीं चाहिए ओकर। अच्छा, तोर दमांद के? हाँ, दमांद के। हाँ, हाँ। मोर बेटी के सास ससुर नहीं होना चाहिए। नहीं होना चाहिए। मतलब दमांद के माँ बाप नहीं रहना चाहिए। नहीं, नहीं, अनाथ, बिल्कुल अकेला। हाँ। अउ पैसा वाले। अउ एकदम पैसा वाले, करोड़पति रे। काबर मोर बेटी बड़े बड़े गाड़ी में घूमे के आदत हे यार। अच्छा। चार झन नौकर चाकर रहिथे, अच्छा। तेकर आगू झूलत रहिथे। हाँ, हाँ। त बने नौकर चाकर, बने पैसा वाले, अइसे वाले खोजबे कथंव या। ये तो दमांद के बात होगे। भाई बहिनी घला, ननंद, जेठ, देवर, कुछु नहीं होना वा। अच्छा। एकदम एकलौता लड़का। लड़का एकलौता। अइसे खोजबे। वाह, अपन बेटी के लिए कितना सुंदर दमांद चाहत हे हमर बोदरा ह। त कोन नहीं चाहिए अपन बेटी बर? हाँ, त ये तो होगे तोर दमांद के बात। अब तोर बहू कइसन होना चाहिए? मोर बहू? हाँ। बहू ना एकदम सीधी सादी। अच्छा। एकदम पढ़े लिखे नहीं होना, गंवार अंगूठा छाप। बहू? हाँ, अइसन बहू खोजो। अई त वो। काबर या? अई काबर का? पढ़े लिखे बहू ले आहूं बहिनी काली बर। हाँ। अब भइगे, बिहनिया ले उठही अउ मटमट में तैयार होके लिपस्टिक काजल लगा के, हाँ। अउ पर्स लटका के अइसे निकलही। हाँ। मम्मी जी, मैं ड्यूटी जा रही हूँ, मेरे लइका धरना, अइसे कही। त तोर मरना हो जाही बहिनी। भाई, त ओकर लइका ल हम राखबो या, ओ मर कमाए जाही अउ। अच्छा। तेकर सेती ना, एकदम गांव देहात के, अउ ज्यादा खूबसूरत नहीं होना। त कइसन टाइप के होना? एकदम काली बिलवी। बहू करिया बिलाई चल जाही? चल जाही, चल जाही, बस घर के बूता काम ला सरफर सरफर कर दे। वाह। 4 बजे बिहनिया ले उठ जाय रे मोर बहू ह। वाह। अउ मस्त घर के बूता काम ले, गोबर, कचरा, पानी, कपड़ा, लत्ता, 4 बजे ले उठ के जरफर जरफर कर दे। अब ते कहत हस बहिनी, अभी का हे, बेमेतरा में व्यापार मेला चलत हे। त उहाँ लड़का लड़की मिलथे? अरे बिक्कट झन टूरी टूरा मन आही रे घूमे बर। हाँ, त का हे, उहाँ जो मैनेजर हे ना, हाँ, वो एक झन काय सरदार हे ददा। सरदार हरे वो, पगड़ी लगाथे। त ओ सरदार संग बिहा देबो या? अरे सरदार संग नहीं बिहाव रे, ओकर कॉन्टैक्ट, कॉन्टैक्ट। अच्छा, कॉन्टैक्ट होई। हाँ, ओकर कॉन्टैक्ट में बहुत सारे अइसे लाइन वाले रथे। मतलब वो भी छुछुंदरा है एक प्रकार का। जैसे तुम छुछमुही, वैसे वो भी छुछमुहा। अरे बिक्कट झन रथे वो, धर्मेंद्र साहू घलोक हवे रे। साहू घला हे? हाँ। अई तो हमर साहू नहीं चले रे, वैसे चाही बाम्हन आदमी। अरे हाव ना, वो सब जात के मन हवे उहाँ, मैं खोज दूँ। अब देख बहिनी, ते अभी बता हस, अभी मोला व्यापार मेला में निमंत्रण दे। हाँ। अब मैं जहूँ, हाँ। अउ तोर बर खोज के लाहूँ, लेकिन मोला थोड़ा सोचे के टाइम देना। बिल्कुल सोच ले, समझ ले, अउ अच्छा रिश्ता खोज के ला देबे बहिनी। एसो ना, ए दिया, अभी का किथे, का किथे, अभी का किथे? अक्ती, अक्ती, अक्ती। अक्ती में, हाँ। अक्ती में भौंरा दूँ कथंव या। अच्छा, अपन बेटी बेटा के शादी कर देबे। कर देते हैं बहिनी, तो थोड़ा मोला, थोड़ा मोला सोचे के टाइम दे। सोच, सोच, सोच ले जा, सोच। सोचे ल पड़त हे संगवारी हो मोला। कइसे सोचे ल पड़त हे? एला बहू कइसन चाहिए? एकदम कारी बिलई बिरबिट करिया, गरीब घर के लड़की, बिना पढ़े लिखे, अनपढ़। अउ का करना चाहिए? घर के काम बुता ल झरफर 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 कर डारना चाहिए। अउ दमांद कइसे चाहिए अपन बेटी बर? कइसे चाहिए? एकलौता लड़का, बिना कोई ओकर दाई ददा मत रहय, ओकर परिवार मत रहय, अइसे दमांद चाहिए, ताकि एकर बेटी एकदम सुख में रहय। अइसने होथे का? ए जमाना में अइसने होथे का? मोला बता। अरे, बहू घलोक तो काकरो घर के बेटी ए का? हैं? त अपन दमांद बर अतेक बड़ सपना सजाय हे, अउ बहू बर देख ले कइसे सपना सजाय हे। एकर तो ना मजा ल मैं चखाहूं गऊ। आज तो मैं बोदरा के ना रई छई करहूँ ये डौकी के। ए, बोदरा। हाँ बहिनी, हाँ। अई आगे सिया, अतका फास्ट सर्विस। अरे बाप रे, ए 5G निकल गे, 6G निकल गे, 4G, 5G सुने रहेंव, ए 6G निकल गे सिया, यूं गई, यूं आ गई। अरे बाप रे भाई। अरे मोर काम रे, मैं सोशल वर्कर हूँ। हाँ। सोशल वर्कर मतलब तत्काल तुरंत करो काम को। बाप रे, इतना तत्काल। हाँ। 5G, 4G fail हो गे। अरे मैं 6G में चलथों बहिनी। अतका तो व्हाट्सएप में कोई मैसेज करबे ते नहीं जाए। अतका जल्दी दमांद बेटी आ गे। त मैं खोज के आ गेंव। अच्छा करे। कहाँ, कहाँ खोजेस? मैं बेमेतरा म खोजेंव रे। बेमेतरा म खोजेस या? हाँ, बेमेतरा म खोजेंव। हाँ। देख, अरे, पहली दमांद के बारे में बता रे। अतेक एक्साइट हो गे डौकी दमांद के बारे में बता के। वो तो नहीं है। दमांद के बारे में बताओं, एती आ। ओ देखत हस, सब पैसा वाले बइठे, चश्मा वाले। कते वाले? ये देख, चश्मा वाले रे, पैसा वाले। कोट वाले? हाँ, कोट वाले। अच्छा। ओकरे एकलौता टूरा हे। वो देखत नहीं रे डाला। वो तोर से नाराज हे रे, कहीं ते पट मत जास कहिके। हाँ, त ओकरे एकलौता लइका। अच्छा। अउ पैसा वाले घर के रे। गऊ। एकदम पैसा वाले। एकदम जमींदार हे का बहिनी? जमींदार रे, करोड़पति हे वो। अच्छा। त एकदम करोड़पति। पूरा बात सेट हो गे? पूरा बात सेट हो गे हे। अउ लड़का ते जइसने कहेस दमांद, तइसने दमांद तोला मिलही वो। सरकारी नौकरी हे? ये दे देख ना, टूरा लिया दिया, ये देख चश्मा वाले दे। हाँ, हाँ, बने, बने वो। हाँ, एकदम सुंदर दमांद तोर रे। एकदम सुंदर दमांद। एकदम चश्मा वाले वो दे। हाँ, हाँ, हाँ। एकदम इंजीनियर, काय कथे, बड़े नौकरी मस्त नगा। अई बड़े साहब हे या लइका। हाँ? हाँ, त कब बिहाव करबो या? अभी निकल जा, जा बैंड बाजा धर के। ए डौकी ल उत्ता धुर्रा पड़ गे, बात ल पक्का होन दे गा। ए कइसन एक्साइटमेंट हो गे, समझे नहीं आय औरत ह। अई त बेटी बिहाव बात रे। अई बाढ़े बेटी इती उती हो गे त बिहाव करना जरूरी। ए औरत के खुद चरित्र ठीक नहीं हे गऊ। एकर खुद के चरित्र, ते अपन चरित्र पहिली सुधार। हाँ रे बाबा, हाँ। मोर के एक मतलब हे, अगर बातचीत पक्का हो गे हे त नरियर सुपारी धरा देबो। अरे, त अभी लड़का ल देखे हस दमांद ला, अब बहू के बारे में सुन रे। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। बहू के बारे में सुनबे। अच्छा, बहू कहाँ के? बहू घलोक बेमेतरा के। बहू बेमेतरा के? हाँ। गुनावटी का या? नो हे रे, अलग-अलग घर के। अलग-अलग घर के? अब देख, वही दे बइठे, वही दे। कहाँ गो? वो देख झन बाबा बइठे, वही दे दाढ़ी वाले। अच्छा, अच्छा, अच्छा। करिया कन दिखत हे। मोला नहीं दिखत हे। ये दे रे करिया कन रे, बिलवा कन रे। ले दिखत होही, नहीं दिखत। हाँ, ओकरे बेटी। ओकरे बेटी हे? ओकरे बेटी। आई? बिल्कुल पढ़े लिखे नहीं हे, अनपढ़ गंवार। अइसे का? हाँ। अउ? अउ घर के काम बुता ला ते 4 बजे कथस, वो 3 बजे रात के उठ के मार झरफर, झरफर, झरफर कमा डारथे रे। त कइसे गोठियाथस या? 3 बजे रात ले का टोनही झूपे असन झूपही या? अई त कोनो कोनो 3 बजे रात में उठे के आदत रथे, कोनो 4 बजे उठे के आदत रथे। वो लड़की हा 3 बजे रात के उठ के मार गोबर, कचरा, बर्तन, झाड़ू, पोछा सब ला कर डारथे रे। तोला काम से मतलब ना। हाँ, हाँ बहिनी, मोला काम से मतलब हे। मोला का हे, बहू घर में रहे, सुंदर बढ़िया घर के काम बुता ल करे, वो घर में रहे, इसलिए बहू चाहिए। हाँ, त लेकिन लड़की के एक ठन शर्त हे। अब ले, ले कर ले बात। कोई लड़की के शर्त होथे वो? लड़की के शर्त होथे, बता भला। हाँ, लड़की के शर्त हे। हम शर्त रखबो रे, हम लड़का वाले। वाह, एकर बात ला सुने डौकी के। हम लड़का वाले शर्त रखबो, इही पैदा करे हे अपन बेटा ला, अउ वो हा बेटी वाले का भोड़ुल निकाले। बता भला, अई वहू अपन बेटी ला पैदा करे होही कि नहीं करे होही, बता तो। बेटी अउ बेटा के दरद एके सरीख हरे के नोहे, हाथ उठा के बताओ मोला। हरे नहीं, सबके चाहे बेटी रहय, चाहे बेटा रहय, सबके दरद ह एके बरोबर रथे। हैं? त लड़की वाले हा शर्त रखे रे। हम नहीं मानन रे, लड़का वाले मन शर्त रखथे रे, लड़की वाले मन शर्त नहीं रखथे। हाँ, त फेर तोला बहू नहीं मिल सके। नहीं मिल सके। हाँ। बड़े शर्त हे का? बहुत बड़े शर्त हे। कइसे करूं? ओके कर दो, कर दो ओके। ले चल, ले बता, ये का शर्त हे तेन ला? हाँ, त सुन, तोर होने वाले बहू के शर्त हे, वो कहाथे, मोर बिहाव जइसे होही, अउ बिहाव के बाद मोर सास बोदरा हा पट ले मर जाय कथे। Excuse me. हाँ। एक बार अउ बोल तो। अरे, तोर होने वाले बहू हा शर्त रखे हे। अच्छा। कि मोर होने वाले सास बोदरा हा शादी के बाद पट ले मर जाय कि। मैं सब समझ गेंव रे। हाँ। कोई लड़की काबर अइसन शर्त रखही रे? हैं? ते चाहत हस मैं मर जाऊं कि रे, मोर मुर्दा खटिया रेंग जाय कि। वो तो हम कब के चाहत हन। देखत हस, मैं सब जानत हों रे, तोरे चाले, हैं? बहू बहाना काट काट के हमला मर जात हस रे। त तोर दिमाग में गोबर भरा हे रे, हैं? काबर नहीं कबो रे? गोबर बिने त गोबर भरा हे। गोबर भरा हे, गोबर भरा हे। मोला ये बता या, बेटी अउ बेटा ला समाज में बराबर के दर्जा देथे, देथे कि नहीं देथे वो? देथे कि नहीं देथे? देथे ना। आज बेटी मन वो काम करत हे, जेन काम ला बेटा नहीं कर सकत हे। आज देख ले, बेटी मन कलेक्टर हे, बेटी मन डॉक्टर हे, बेटी मन इंजीनियर हे, बेटी मन हवाई जहाज चलात हे, बेटी मन रेलगाड़ी चलात हे। हर वो काम ला बेटी मन करत हे, जे काम ला बेटा मन नहीं कर सके। करत हे कि नहीं करत हे? आज हमर बेटी ल देख, निशा चौबे ला, अतेक बड़ भाजपा के नेता हे भैया। त अइसे अइसे काम ला जब बेटी मन करत हे, त बेटी अउ बेटा में का फरक हे? हाँ रे, ए बात में तोर दम हे। हाँ, त तो ते हा दमांद ला खोजत हस अउ बेटी ल नहीं खोजत हस। ले रे, ते बने कहत हस बहिनी। अब देख, मोर बेटी के किस्मत में जइसन लिखाय होही अउ मोर बेटा के किस्मत में जइसन लिखाय होही, तइसन मिलबेच करही यार। हाँ, ये दे। अब बात ह बनिस ना, औरत मन समझिस ददा, तेकर सेती कथे, बेटी अउ बेटा सब्बो एक बरोबर हे। जतका सम्मान, जतका इज्जत तुमन बेटा ल देथो, वतकी सम्मान अउ इज्जत बेटी ल घलोक देना चाहिए। देना चाहिए कि नहीं देना चाहिए? देना चाहिए ना? तो एक बार हाथ उठा के जोरदार बेटी मन के लिए ताली बजा दो। फेर ए, हाँ। तोला अतका अक्कल कइसे आइस या? कतेको क्लास पढ़े नहीं हस? वाह, ओला पढ़े लिखे जरूरत हे का समझे बर? ले मोला बता तो। नहीं या, मैं पढ़े लिखे हूँ। अबे ते एको कन पढ़े लिखे नहीं, तेला अतका अक्कल कइसे आ गे? का हे, जे मन पढ़े लिखे नहीं रहे ना, ते मन पढ़ पढ़ के, लिख लिख के, सोच सोच के गढ़थे। अउ तोरे सरी जे मन पढ़े लिखे रथे ना, तेकर दिमाग में गोबर भराए रथे रे। अउ ते पढ़े जाए बर गोबर ला बिने जात रहे, तेला नहीं बतावस रे। त हमर गलती हे रे? हमर गलती कहत हस? हम जब जब स्कूल जान संगवारी हो, तब तब स्कूल में तारा लगे रहे। हमर गलती हे का बता? अच्छा, स्कूल में तारा बाकी लइका मन में नहीं लगे रहे? हाँ, हाँ। अउ तोर बर ताला लगे रहे? हाँ, तारा लगे रहे। हम जब जब स्कूल जान त। त ते कते दिन स्कूल जास? इतवार के दिन। अच्छा। हाँ, हम इतवार के हमला छुट्टी मिलथे, गोबर बिनथन गा हम गा। अब इतवार के हमला छुट्टी मिलथे, त हम इतवार के जान स्कूल, त स्कूल में तारा लगे रहे। हमर गलती थोड़ी हे, ले मोला बता। नहीं त गुरुजी तोर ददा के नौकर हे, तोर अकेला बर स्कूल इतवार के खोल के रखही? गुरुजी हा सरकार के नौकर। पूछ कइसे? मोला ये बताओ गा सब कोई, मास्टर मन हा के महीना के तनखा झोंकथे? के महीना के तनखा झोंकथे? पूरा महीना के। अरे रे, मोला बतान दे। नहीं सुनाही तोला। कतका महीना के तनखा झोंकथे मास्टर मन? एक महीना के ना? कतका महीना के? इकर मन के मुंह में लाड़ी गोंजा गे हे। हाँ? एक महीना के झोंकथे नहीं? त जब एक महीना के तनखा झोंकथे, पूरा महीना भर के 30 दिन के, त इतवार के दिन काबर छुट्टी करथे? स्कूल खोलना चाहिए ना। हाँ, त वो तो पूरा सरकारी, जतका सरकारी काम करथे रे। हम नहीं जानन रे, हम नहीं जानन। अगर मास्टर मन पूरा 30 दिन के तनखा लेथे, त इतवार के घलोक स्कूल चालू रहना चाहिए। अच्छा, तेकरे सेती ते नहीं पढ़े? हाँ, हम नहीं पढ़े। ते इतवार के जावस स्कूल? हाँ, हम जान इतवार के। काला पढ़तेस रे? काला पढ़तेस रे? थोड़ा बहुत दिमाग लगातेस ना, त तहूँ पढ़े लिखे होना चाहिए। पढ़े लिखे रहतेस, पढ़े लिखे रहतेस कहाथे, कोन से मार ते अच्छा हो रहतेस या? हैं? तोर करेक्टर के बारे में नहीं जानों का या? अच्छा, का जानथस रे हमर करेक्टर के बारे में? सुन ना, ते मोर मुंह ल मत खोलवा। खोल ना रे, खोल, खोल तो। इही ल कथे जाने, 900 चूहे खा के बिल्ली हज को चली कथे। अच्छा, अइसे का करके मैं हज में चली? ये दाई, ये लइका के जीवन नाम हे गा। एकर माता पिता कहाँ गे? पिता कहाँ हे? आ जाओ भाई। कहाँ हो गा ये मन? कचरा बोदरा देखे में भुला गे का वो एकर दाई ददा मन? कहाँ हस वो ये जीवन के दाई? जीवन का लिखथस बेटा साहू? काय? मम्मी घर में हे कथे, त तोर पापा आए का? ओकर नंबर बता मोला। अरे रहित रे, एकर पापा के नंबर पूछन दे। ले पूछ, पूछ, पूछ। तोर पापा का नाम हे? रवि नाम हे कथे गा एकर पापा के, कहाँ हे गा? रवि नाम हे कहाथे अपन पापा के। आगे, आगे। आगे का? बने बने लइका ल धरे करो रे भाई। यहाँ काय दादा? दादा। हाँ। आजकल लइका चोर घलो आहे कथे रे, अब्बड़ नहीं देखस का रे टीवी में? सुन ना, एकर पापा तोर फोन करे में बिजी होही लगथे। त मोला कार फोन करिही, तोला नहीं करिही? तोर करेक्टर ठीक नहीं हे। अच्छा, मोर करेक्टर के सब बारे में ते जान। मोला ये बता रे, वो लइका तोरेच कन काबर आइस? वाह, मोर कर कहाँ अइसे बीच में आके खड़े होइस हे ना? नहीं, वो भाई लइका ल तोला ला के दिस। मोर मुंह में गिरही त ला के दिस रे। नहीं, गलत बात। कुछ भी बोलथस। तोर करेक्टर ठीक नहीं हे। अच्छा, मोर करेक्टर के बारे में त का जानथस रे? सब जानथंव रे, हमर मुंह मत खोलवा। खोल ले रे, खोल, खोल। खोल ना, खोल ना कहत। खोल, खोल, खोल। महूं सुनंव का जानथस तेला। सब जानथन हम तोर बारे में। हाँ, त बता ना का जानथस। हम जानत हन रे। हाँ, त बता ना रे। वो छत्तीसगढ़ी पिक्चर वाले मोहन सुंदरानी, जानथो नहीं का मोहन सुंदरानी ला? जानथो ना? तेकर सन ये डौकी के लटर पटर चलत रहिस। ले देख ले, मोर जवानी सब ला जानत हे। हाँ, एकर जवानी दीवानी के किस्सा सुनात हों। स्कूल पढ़े ल जात हों कहिके, ए डौकी मोहन सुंदरानी सन वहाँ पिक्चर जाय। अब एक दिन के बात हे, मोटरसाइकिल के अइसे डंडी में अइसे कूद के बइठ गे। अब अइसे पाछू डहर ले मन धरिस, अउ सट ले अइसे टिकट ला कटाइस, अउ फट ले निंगिस, तेला हम देखे रे आँखी से। हाँ रे, ते देखे छो बे? हाँ। काबर नहीं गे होबो रे? ओ त हमर बाप बराबर हे रे, बाप अउ बेटी पिक्चर का बता। अई बता, बाप अउ बेटी पिक्चर जाथे कि नहीं जाय? अई बाप बराबर हे हमर या, बाप संग नहीं गे होबो पिक्चर का, अपन ला भुला गेस का रे? कइसे? काला नहीं देखेन का रे? काला देखेस रे? ओ सरदार संग साइकिल में घूमत। ओ गाना घला गात रहिस थोड़ा देर पहिली, तोला देख के। त का हो गे? देखे ना, देखे का हो गे? तोला पटाना हे का सरदार ला? हम का पटाबो रे? त भारी कुछ भी कुछ बोलथस, ओ बइठे आगू में देख पाछू में। त बेचारा पटा दे, पटा दे ना रे, तोला का होथे? हम सब जानत हन रे, जइसे मंच पे चढ़े धरे ना, तहन तोला देख के गाना गात रहिस वहाँ कर जाके। हाँ, त वो सुरीला आवाज के धनी बेचारा गइस, अपन दिल के बात ला बताइस, ओमे का हे? बता। अपन ला नहीं बतात हे, हमला कहा दुनिया भर। हमला का कहाथे करत हस? अउ ते बार-बार ना मोर बेटी बेटा के बारे में झन कहे कर, बतात हों। नहीं तो ते तोर चरित्र खराब, तइसे तोर बेटी के चरित्र खराब हे। देखिया बोदरा, मोर दिमाग ला झन खराब कर। फेर कइसे कर लेबे रे? मोर सटक जाही फेर बतात, मैं आता माझी सटक ली फेर। त मोरो सटक ली रे, तोर अकेला सटक ली का रे। काबर ते मोर बेटी के बारे में काबर? तोर बेटी के बारे में जानन का रे? काला जानथस रे? कि आमा पेड़, आमा, हम खुद देखे अपन आँखी रे। काला देखेस रे? वो आमा के बगीचा में, हाँ। आमा के बगीचा में सटकू संग कइसे लटर पटर करत रहिस तेन ला। काय कहत रहिस रे? का कहत रहिस हे? सटकू, डार्लिंग, मेरे मोबाइल का बैलेंस खत्म हो गया है, डलवा दो ना, कहत हे। हैं? पूरा गांव में जतका टूरा हे, सब ला पटा के रखे हे टूरी वो। मोबाइल में का हो गे वो ले बता। मोबाइल में काकरो मोबाइल में बैलेंस ला डरवाबे, कतका पुण्य काम हे। बता तो, कतका पुण्य काम हे। अरे काकरो मोबाइल में बैलेंस नहीं हे, अउ कोनो बेचारा लड़का मन ह डरवा दिस हे मोबाइल में बैलेंस, त कतका जस के काम हे बता। का होइस रे कनी? हमर बेटी डलवा दिस त। पूरा गांव जानत रे ओकर चरित्र के बारे में, तेला हम मोला तोर संग बात नहीं करना हे यार। महूं तोर संग बात हाँ, हम जात हन रे। हमू जात हन रे, हम जात हन रे, हमर मुंह घला पिरा गे। हम जात हन। टाटा बाय बाय। त जय जोहार किदन रे। अब गला पिरा गे, कतेक ला बोलबो का? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब एकर ले ज्यादा नहीं बोल सकन, कतका झन हमन ला कचरा बोदरा ला टीवी में देखथो, पिक्चर में देखथो, कतेक झन देखथो? आधा झन देखत या, एदे मन नहीं देखे का? देखथे रे सबो झन ओदे। अउ त अपन हाथ ला उठाव ना वो। का हे, गर्मी के दिन हे, हाथ गोड़ ला डोलावत रहू त बने गर्मी नहीं लगही, हवा आही। अब नहीं त अइसन में हवा आही गा, आही कि नहीं आही? तो बहुत अच्छा लगिस हे हमन ला, व्यापार मेला में आ हन हमन हा। और संगवारी हो, आप मन भी जानथो कि कोई भी कलाकार ला हो, संगीत के जरूरत पड़थे। बिना साज और संगीत के कोई भी कॉमेडी मजा नहीं आए, आप मन ला भी पता है। पीछे बैकग्राउंड म्यूजिक बहुत जरूरी है। तालमेल जब बनथे तो संगीत के साथ कलाकार के जुड़ाव होथे। और सुक्खा सुक्खा में कोई भी कॉमेडी मजा नहीं आए, फिर भी हमन प्रयास करेन कि कचरा बोदरा के माध्यम से आप मन ला हंसाए के, गुदगुदाए के प्रयास करेन। एक बार फिर से हम ये मंच के माध्यम से तहे दिल से एकदम बहुत बहुत धन्यवाद देना चाहथन बेमेतरा के हमर आन बान शान, हमर बिटिया भाजपा के नेत्री, हमर बेटी निशा चौबे ला और पूरा टीम ला, व्यापार मेला के टीम ला, जेकर प्रयास, जेकर मया, जेकर प्यार, जेकर दुलार से आज हमन कचरा बोदरा के दोनों बहिनी मन हा, दोनों बेटी मन हा, आप मन ला कहिथे संगवारी हो कि जिंदगी में सबके बहुत गम है, बहुत गम है सबके, लेकिन अगर काकरो चेहरा में हम कॉमेडी के माध्यम से अगर मुस्कुराहट लात हन, तो ये शायद हमन बहुत बड़े पुण्य के काम करत हन। तो बस प्रयास करथन कि आप मन ला अपन कचरा बोदरा के कॉमेडी के माध्यम से आप मन ला हंसा सकन, आप मन ला गुदगुदा सकन। बाकी दर्शक बंधु, आप मन हमर भगवान हो। बहुत झन संगवारी मन फोटो खिंचाए बर खड़े रहिस हे और हमन माफी चाहबो, नीचे उतरबो तो सबसे फोटो खिंचाबो। तो आप सबके मया दुलार प्यार अइसने बने रहय और हमन हमेशा आत रहन अइसने व्यापार मेला में और सबके आशीर्वाद मिलत रहय। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद जी, किसी को बुरा लगा होगा तो उसके लिए सॉरी, हाँ? हम लोग ऐसे हेलो। मोबाइल के बचा ले हो। आजकल पैसा कहाँ रहिथे बैंक में? सब फोन पे हो। जोरदार ताली एक बार उर्वशी साहू जी और उपासना वैष्णव के लिए। आप सबको अपनी छत्तीसगढ़ी जो कॉमेडी है, उस कॉमेडी से आप सबको उन्होंने गुदगुदाया, हंसाया और हमारे बीच में उन्होंने अपनी जो प्रस्तुति दी, 1 घंटे की प्रस्तुति, उसके लिए पूरी team dream sunrise welfare society की तरफ से हम उन्हें धन्यवाद ज्ञापित करते हैं। और इस कार्यक्रम की जो संयोजक, जिनके बदौलत ये कार्यक्रम हुआ, सुश्री निशा चौबे जी का भी हम आभार व्यक्त करते हैं कि आपके सानिध्य में ये जो कार्यक्रम यहाँ पर बेमेतरा वासियों को देखने को मिला। एक बार निशा चौबे जी के लिए भी जोरदार ताली। इससे पहले कि हम डांस का जो कार्यक्रम, जो डांस का कंपटीशन है, उसकी शुरुआत करें, अतिथियों से मेरा यहाँ पर विनम्र अनुरोध है, अगर मेरी आवाज सुन पा रहे हैं, अभी आप यहाँ पर आप बैठे थे, मेला देखने के लिए शायद जा चुके हैं। मैं आग्रह करूंगा धर्मेंद्र साहू जी से, अगर मेरी आवाज सुन पा रहे हैं, अतिथियों को कृपया मंच तक लेकर के आएं। हेलो, इसके पश्चात ध्यान देंगे, एकल नृत्य के जितने भी प्रतिभागी हैं, वन बाय वन, पहले एकल, उसके बाद युगल, उसके बाद सामूहिक नृत्य, यानी कि एक एकल होगा, एक युगल होगा और एक सामूहिक होगा। इसलिए कृपया सीरियल बाई आप जो है, जिनका भी नाम पुकारे जाएंगे यहाँ पर, आप यहाँ पर रेडी रहेंगे। सबसे मेरा अनुरोध, भाई अमित यादव जी, कृपया प्रतिभागियों को पूरी तरह से तैयार कर लें। हमारे बीच में हमारे अतिथिगण वापस आ चुके हैं। मैं अनुरोध करूंगा बहुत ही सम्माननीय बड़े भैया श्री राजेंद्र शर्मा जी, प्रभारी रायपुर शहर एवं पूर्व जिला अध्यक्ष, बहुत ही सम्माननीय हम सबके प्रेरणा स्रोत श्री ओम प्रकाश जोशी जी, आपसे अनुरोध है, हमारे ड्रीम सनराइज वेलफेयर सोसाइटी के सभी साथीगण, अध्यक्ष श्री नरेंद्र सिंह राजपूत जी हमारे अतिथियों को दीप प्रज्वलन के लिए लेकर के जाएंगे। हेलो, हेलो, हाँ, बोल रहा हूँ। कौन? हाँ, ठीक है, बोलो। हाँ, दिला, दिला, करा दो, करा दो ना, स्पॉन्सर है हमारे परिवार का। करा दो ना, वो हमारे स्पॉन्सर हैं आपके परिवार के। हाँ, उनको करा देना, ठीक है। हाँ। हाँ। 2 मिनट रुकने के बोल, मंच में मेरे से बात तो करा। हेलो, हमारे अतिथियों के द्वारा, एक कृपया माइक को यहाँ से ले जाएं। हमारे अतिथियों के द्वारा यहाँ पर दीप प्रज्वलन का कार्यक्रम विधिवत हो रहा है, और हो भी क्यों ना, हमारे बीच में श्री ओम प्रकाश जोशी जी भी हैं, जिनके सानिध्य में कोई भी धार्मिक कार्य विधिवत ना हो, ऐसा संभव ही नहीं। निशा चौबे जी और हमारे बीच में मौजूद हैं श्रीमती साहू जी, आपसे अनुरोध है कि आप भी आएं और दीप प्रज्वलन के इस कार्यक्रम में अपनी उपस्थिति दर्ज कराएं। मैं ध्यान चाहूंगा, पुलिस विभाग कृपया ध्यान दें, गेट के पास में बहुत ज्यादा जाम लग चुका है, तो आप कृपया उस व्यवस्था को वहां पर देखें। ट्रैफिक वाले और पुलिस प्रशासन से मेरा अनुरोध है कि गेट के पास में गाड़ियां बहुत ज्यादा जाम की स्थिति बनी हुई है, तो कृपया उस व्यवस्था को सुदृढ़ रूप से, सुचारू रूप से वहां पर व्यवस्थित करें। मेरा अनुरोध है पुलिस प्रशासन एवं ट्रैफिक विभाग से जो भी हैं यहाँ पर मौजूद, मेरी आवाज को सुन रहे हैं, तो आपसे अनुरोध है कि कृपया व्यवस्थित करें उसे वहां पर। नरेंद्र सिंह राजपूत जी से अनुरोध कि हमारे अतिथियों को कृपया मंच तक लेकर के आएं। ध्यान रहे, इसके पश्चात डांस कंपटीशन के प्रतिभागी अपनी प्रस्तुति देने के लिए तैयार रहेंगे। 10 मिनट का समय उन्हें दिया जा रहा है। 10 मिनट में आप अपनी प्रस्तुति के लिए कृपया, यहाँ पर नाम पुकारा जाएगा और आप यहाँ पर अपनी प्रस्तुति देंगे। हेलो, एक बार फिर से मेरा अनुरोध है पुलिस प्रशासन से जो यहाँ पर अपनी सेवाएं दे रहे हैं, कृपया मंच तक कृपया जो भी यहाँ पर अपनी सेवा पुलिस प्रशासन दे रहे हैं, कृपया मंच से मैं उनसे विशेष अनुरोध कर रहा हूँ कि गेट के पास जाम की स्थिति बन चुकी है, तो आप अपने विभाग से किसी को भी भेज करके वहां पर स्थिति को सुचारू रूप से व्यवस्थित करें। पुलिस प्रशासन एवं यातायात विभाग, आपसे मेरा विनम्र अनुरोध। और ड्रीम सनराइज वेलफेयर सोसाइटी के टीम मेंबर्स कृपया मंच पर आ जाएं सभी। ध्यान दें, हमारे अतिथिगण जो आने वाले हैं वो दुर्ग रोड। हेलो, आइए साथियों, हमारे बीच आज के अतिथि महोदय मंचस्थ हो चुके हैं। कोई नहीं भैया, बहुत बहुत ट्रैफिक है भैया। मैं आपको 1 घंटा पहले फोन लगाया था। पता नहीं भैया, लेकिन यहाँ इतना हौच पौच है कि बहुत खराब है। सोफा और है क्या, सोफा? हेलो, बहुत ही विनम्रता पूर्वक मैं अनुरोध करूंगा, कचरा बोदरा फेम हमारे इस वक्त हमारे मेहमान हैं, आपसे अनुरोध है कि मंच के बाईं तरफ सेल्फी का जो भी प्रावधान है उसे वहां पर पूर्ण करें। थोड़ा सा मेरा विनम्र अनुरोध स्वीकार करेंगे। मंच के बाईं तरफ जिनको भी सेल्फी लेनी है, मंच के बाईं तरफ जाकर के सेल्फी ले लें। और मैं आग्रह करूंगा हमारे साथियों से कि नीचे का एक सोफा ऊपर पहुंचवा दें। राजेश दीवान जी, सुरेश पटेल जी एवं आगंतुक सभी, छोटू महेश्वरी जी, आप सभी से अनुरोध, कृपया मंच पर अपना स्थान ग्रहण करें। जल्दी जाओ ना, जल्दी जाओ ना। कृपया उस सोफा को ऊपर पहुंचा दें। सभी अतिथियों का हम इस मंच पर स्वागत, वंदन, अभिनंदन करते हैं। अति शीघ्र हम डांस कंपटीशन के कार्यक्रम को सुचारू रूप से जो है हम फिर से आरंभ करने वाले हैं। अतिथि स्वागत, अतिथि सत्कार, अतिथि उद्बोधन के पश्चात 15 मिनट के इस क्रम के बाद फिर से हम इस मंच पर देखेंगे बहुत ही शानदार डांस कंपटीशन। भाई अमित यादव, ध्यान दें, सभी प्रतिभागियों को रेडी कर लें। यहाँ पर जस्ट 15 मिनट के बाद यहाँ पर प्रस्तुति स्टार्ट होगी। टेंट वाले भाई साहब, टेंट वाले भाई साहब, कृपया आपसे अनुरोध है, मेरी आवाज सुन पा रहे हैं तो आप यहां पर अपनी उपस्थिति दें। टेंट वाले भाई साहब, अगर कान तक आवाज जा रही है तो कृपया आपको यहां पर रहना चाहिए। हेलो, हमारे बीच आज के हमारे अतिथि महोदय मंचासीन हो चुके हैं और हमारी संस्कृति रही है अतिथि देवो भव, अतिथियों का स्वागत, वंदन, अभिनंदन का। आइए, इसी कड़ी में हमारे बीच उपस्थित सम्माननीय श्री राजेंद्र शर्मा जी, भाजपा जिला प्रभारी रायपुर शहर, इसके स्वागत के लिए मैं हमारे संयोजक भाई जगजीत सिंह जी और ड्रीम सनराइज वेलफेयर सोसाइटी के अध्यक्ष सम्माननीय नरेंद्र सिंह राजपूत जी को मैं सादर आमंत्रित करना चाहूंगा। आप आएं और हमारे बीच उपस्थित राजेंद्र शर्मा जी का पुष्प गुच्छ भेंट करके स्वागत करेंगे तालियों के साथ। आप सभी से चाहूंगा जोरदार ताली। हेलो, स्वागत की अगली कड़ी में हमारे बीच में बहुत ही सम्मानीय, हम सबके प्रेरणा स्रोत, मार्गदर्शक श्री ओम प्रकाश जोशी जी, पूर्व जिला अध्यक्ष भाजपा, जिनके स्वागत के लिए भाई गोविंद साहू जी, भाई धर्मेंद्र साहू जी, आप जाएं, उनका स्वागत पुष्प गुच्छ देकर के करें। स्वागत की अगली कड़ी में हमारे बीच में बड़े भैया श्री राजेश दीवान जी, उनके स्वागत के लिए आमंत्रित करता हूं भाई अमित यादव और भाई दारा अग्रवाल जी, आप उनका स्वागत पुष्प गुच्छ देकर के करें। राजीव बुआल जी, साथ में दारा अग्रवाल जी। स्वागत की अगली कड़ी में हमारे बीच में मौजूद हैं, हमारे बीच में मौजूद हैं भाई छोटू महेश्वरी जी, जिनके स्वागत के लिए मैं एक बार आमंत्रित करता हूं राजीव भुवाल जी और साथ में उनके अभिनव ठाकुर जी। हमारे बीच में भाजपा नेत्री के रूप में हमारी वरिष्ठ ललिता साहू जी के स्वागत के लिए आमंत्रित करता हूं श्रीमती सुकन्या राजपूत जी। आप जाएं, उनका स्वागत पुष्प गुच्छ देकर करेंगे। ललिता साहू जी। स्वागत की अगली कड़ी में एक बार फिर से हमारे बीच में समाज सेवी और भाजपा नेत्री सुश्री निशा चौबे जी के स्वागत के लिए आमंत्रित करता हूं। हमारे टीम से सुकन्या राजपूत जी जाएं और उनका स्वागत पुष्प गुच्छ देकर के करें। स्वागत की अगली कड़ी में हमारे बीच में मौजूद हैं गोपी देवांगन जी, जिनके स्वागत के लिए मैं आमंत्रित करता हूं तेजस राजपूत जी, जाएं, उनका स्वागत पुष्प गुच्छ दे करके करें। गोपी देवांगन जी हमारे बीच में, हमारे बीच में मौजूद हैं बहुत ही सम्मानित श्री सुरेश पटेल जी, जिनके स्वागत के लिए मैं आमंत्रित करता हूं भाई अमित यादव जी, जाएं, उनका स्वागत पुष्प गुच्छ दे करके करें। सुरेश पटेल जी। सुरेश पटेल जी के स्वागत के लिए भाई अमित यादव जी। स्वागत की अगली कड़ी में हमारे बीच में मौजूद हैं राजकुमार चौहान जी, जिनके स्वागत के लिए मैं आमंत्रित करता हूं भाई ओम मिश्रा, आप जाएं, उनका स्वागत पुष्प गुच्छ दे करके करें। भाई आदर्श शर्मा, आपके स्वागत के लिए आमंत्रित करता हूं रामकुमार टंडन सर, आप जाएं, उनका स्वागत पुष्प गुच्छ दे करके करें। हमारे बीच में श्री राजेंद्र शर्मा जी के स्वागत के लिए एक बार फिर से मैं आमंत्रित करूंगा भाई नागेश साहू और नयन, आप जाएं, उनका स्वागत पुष्प गुच्छ दे करके करें। और साथ में आमंत्रित करता हूं भाई आदित्य मार्कंडे जी, आपको भी, जाएं, तीनों एक साथ स्वागत करें। स्वागत की कड़ी को स्वागत की इस कड़ी को यहां पर विराम देते हुए अब स्वागत के बाद अतिथि उद्बोधन की प्रक्रिया में सर्वप्रथम मैं आवाज दूंगा, हमारे बीच में मौजूद हैं बहुत ही सम्मानीय हम सबके प्रेरणा स्रोत, हम सबके निश्चित तौर पे जिनसे हमें बहुत सारी सीख मिलती है, जिनका आशीर्वाद हमें हमेशा मिलता रहा है, बहुत ही सम्मानीय पूर्व जिला अध्यक्ष श्री ओम प्रकाश जोशी जी को आप सबकी तालियों की गड़गड़ाहट के बीच में आमंत्रित करता हूं कि आप आएं और आशीर्वचन के रूप में हमें ड्रीम सनराइज वेलफेयर सोसाइटी की पूरी टीम को आशीर्वचन के रूप में चंद शब्द संबोधित कर ऊर्जान्वित करें। श्री ओम प्रकाश जोशी जी। अच्छा, संस्कृति व्यापार मेला बेमेतरा 2026 का बहुत सुंदर ये आयोजन और इस आयोजन में बहुत ही महत्वपूर्ण भूमिका निभाने वाले इस कार्यक्रम के संरक्षक राजेश शर्मा जी, विवेक पोल जी, संयोजक और खूब सुंदर संचालन कर रहे थे। सामाजिक कार्यक्रम में जिनकी महत्वपूर्ण भूमिका रहती है, जगजीत सिंह जी, अध्यक्ष नरेंद्र सिंह जी, उपाध्यक्ष गोविंद साहू जी, सचिव धर्मेंद्र साहू जी, संयुक्त सचिव अमित यादव जी, कोषाध्यक्ष विष्णु साहू जी और आज के इस कार्यक्रम में मुख्य रूप से हम सबके बीच में विराजमान है बेमेतरा जिला के पूर्व भाजपा अध्यक्ष और रायपुर शहर के भाजपा के जिला संगठन प्रभारी श्री राजेंद्र शर्मा जी, मंच में विराजमान पूर्व महिला मोर्चा की जिला अध्यक्ष श्रीमती ललिता साहू जी, और भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेत्री निशा चौबे जी, गोपी देवांगन जी, आदर्श जी, राजेश दुबे जी, सुरेश जी, राजकुमार जी सहित आयोजक समिति के समस्त सदस्यगण, उपस्थित सभी भाइयों और बहनों, 10 वर्षों से यह संस्कृति व्यापार मेला का आयोजन यहाँ पर होते आ रहा है। बेमेतरा जिला बनने के बाद जब ये आयोजन हुआ और इस आयोजन में आयोजन समिति ने मुझे निमंत्रण दिया और मैं आया, तो प्रशासनिक दृष्टि से, राजनीतिक दृष्टि से तो इस जिले का निर्माण हो चुका था, सारी व्यवस्थाएं हो चुकी थी, लेकिन समाज में जब तक उस प्रकार की क्रियाकलाप नहीं दिखती है, तब तक समझ में आता नहीं है कि ये जिला स्तर है या तहसील स्तर है। लेकिन पहली बार जब इस कार्यक्रम में आया, तो ऐसा लगने लगा कि बेमेतरा नगर नहीं, अब जिला बनने के बाद और ऐसे ऐसे सांस्कृतिक कार्यक्रम और व्यापार मेला कार्यक्रम जब होने लगे, तो ऐसा लगने लगा कि बेमेतरा भी महानगर की श्रेणी में आ गया। और शुरुआत के दिनों में आते थे और अभी आए हैं 10 साल के बाद, तो यहाँ की ये जो भीड़ भाड़ और चकाचौंध, इतनी दुकानें, इतने लोग, तो ऐसा लगने लगा कि जनता भी इन सारे कार्यक्रमों को खूब पसंद करती है। और हमारा सिद्धांत भी है, नीति भी है कि किसी शहर का विकास, किसी जिले का विकास, किसी प्रदेश का विकास और राष्ट्र का विकास यदि हो सकता है, तो उसका महत्वपूर्ण पहलू यदि कोई है, तो वो व्यापार है। व्यापार से ही इसे मापा जाता है, नापा जाता है कि यहाँ का व्यापार कैसा है। जब से बेमेतरा जिला का निर्माण हुआ, तो हम देखते आ रहे हैं, कवर्धा पहले जिला बना था, बेमेतरा बाद में जिला बना था। लेकिन व्यापारिक दृष्टिकोण से यदि देखें, तो कवर्धा से बेमेतरा बहुत आगे बढ़ चुका है, बहुत आगे बढ़ चुका है। यहाँ का व्यापार और व्यवसाय, लगभग 40-50 किलोमीटर के लोग लेन देन करने के लिए बेमेतरा में ही आते हैं। खूब यहाँ का विकास हो रहा है और इसमें आपकी ये समिति का महत्वपूर्ण योगदान है। यहाँ पर वो खरीदी बिक्री करे या न करे, लेकिन उसे सब चीज यहाँ देखने के लिए मिल जाती है और वो यहाँ पसंद करके जा करके उनके शोरूम से उन सामग्रियों को खरीद सकता है। तो एक बहुत सुंदर ये आयोजन और मैं बहुत बहुत बधाई और शुभकामना देता हूँ। हमारा तो सूत्र ही है कि व्यापारेर्वसते लक्ष्मी, लक्ष्मी का वास, आते साथ लक्ष्मी जी की पूजा कराई इन्होंने। लक्ष्मी का वास और कहीं पर नहीं है। कितना भी ओपन क्लोज खेल लो, जुआ खेल लो, सट्टा खेल लो, कुछ भी कर लो, एक दो दिन के लिए आप लखपति भी बन सकते हैं, करोड़पति भी बन सकते हैं और फिर से सड़क में भी आ सकते हैं। लेकिन हमारा शास्त्र कहता है, व्यापारेर्लक्ष्मीर्वसतु। लक्ष्मी का वास यदि कहीं पर है, तो वो व्यापार में ही है। हर किसी को व्यापारी होना चाहिए, व्यापार करना चाहिए। और हमने देखा, जब से छत्तीसगढ़ का निर्माण हुआ है, हर छोटे से छोटे गांव में हर कोई व्यापारी छोटी सी दुकान खोल करके और कुछ नहीं तो कुरकुरे चिप्स लेकर के बैठ गए और दुकानदारी कर रहे हैं। तो व्यवसाय की ओर, व्यापार की ओर सबका लगाव बढ़ा है। हम सब व्यापारी बनें, हम सब व्यवसायी बनें, तो निश्चित रूप से हमारे ग्राम का, हमारे शहर का विकास खूब होगा। तो ये व्यापार को बढ़ाने के लिए अभी हमने देखा कि देश के ऊपर जब अमेरिका की दादागिरी चल रही थी, 50% तक टैरिफ लगा दिया था, तो उस समय में ऐसा लग रहा था कि न जाने हमारे देश के ऊपर कौन सी आर्थिक आपत्ति आ पड़ेगी। तो उसका एकमात्र उपाय था, लोकल उपाय था कि जम के जोरदार खरीदी होनी चाहिए। और ठीक दीपावली के पहले का समय था और हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने 28% से टैरिफ को घटा करके 18% और 5% में टैरिफ जीएसटी को लाया और एकाएक बाजार इतना ग्रोथ किया, जिसके घर में भी खूब पैसा जमा पड़ा था, वो सारा पैसा मार्केट में आया और हमारे ऊपर उस टैरिफ का कोई प्रभाव पड़ा नहीं। तो अपने आप में जैसे देश का मार्केट है, वैसे ही प्रदेश का है और ये बेमेतरा का मार्केट है। बेमेतरा के लोग ही यदि बाजार में आ जाएं और खरीदी शुरू कर दें, खरीदी बिक्री शुरू कर दें, तो निश्चित रूप से इस शहर का खूब विकास होगा। इतना कह करके आयोजक समिति को धन्यवाद देते हुए वाणी को विराम। जय हिंद। धन्यवाद आदरणीय, आपके आशीर्वचन के लिए। आपने हमेशा हमें अपने भाषण से, अपने उद्बोधन से, अपनी सीख से ऊर्जान्वित किया है। आगे भी आपसे इस तरह के सहयोग की अपेक्षा है। आपने हमारे आमंत्रण को स्वीकार किया, खमरिया से आप यहाँ पर आए, आपके लिए, आपने अपना अमूल्य समय हमें दिया, उसके लिए दिल से आभार हम व्यक्त करते हैं। उद्बोधन की अगली कड़ी में मैं एक ऐसी शख्सियत को यहाँ पर बुलाना चाहूंगा, जो कि हम सबके प्रेरणा स्रोत हैं, हमारे अग्रज हैं, और हमेशा मैं उनसे पूछते रहता हूँ कि भैया, आपकी फिटनेस का राज क्या है, आप कौन से चक्की का आटा खाते हैं या क्या ऐसी टॉनिक पीते हैं। बहुत ही सम्मान के साथ आग्रह करता हूँ और यहाँ पर आमंत्रित करता हूँ श्री राजेंद्र शर्मा जी को कि आप आएं और अपने आशीर्वचन के साथ हमें जो है दो शब्द संबोधित करें। बड़े भैया श्री राजेंद्र शर्मा जी, प्रभारी रायपुर शहर भाजपा। धन्यवाद जगजीत भाई। रामदेव बाबा को अपना गुरु मान लो, योग करो और योग करके निरोगी रहो। अच्छे कर्म करोगे तो अच्छा फल जरूर मिलेगा। आज के इस कार्यक्रम में हमारे बीच उपस्थित बहुत ही सम्मानीय भाजपा के पूर्व जिलाध्यक्ष भाई ओम प्रकाश जोशी जी, महिला मोर्चा की नेता सुश्री निशा चौबे जी, ललिता साहू जी, गोपी देवांगन जी, राजेश दीवान जी, सुरेश पटेल जी, अमित महेश्वरी जी, राजकुमार जी और आदर्श जोशी जी, आप सबका बहुत बहुत अभिनंदन और स्वागत। और इस कार्यक्रम के संस्कृति व्यापार मेला के आयोजक हमारे जगजीत सिंह भाई, नरेंद्र सिंह जी, गोविंद साहू जी, धर्मेंद्र साहू जी, अमित यादव जी, विष्णु साहू जी, आप सबका बहुत बहुत अभिनंदन और स्वागत। हमारे कमल साहू जी भी हैं, अभिनव राजपूत जी भी हैं, दारा भाई भी हैं और राजेश शर्मा जी इसके संरक्षक हैं, विवेक पोल जी संरक्षक हैं। और बेमेतरा में लगातार सांस्कृतिक व्यापार मेला का आयोजन हम सब देख रहे हैं। छत्तीसगढ़ की संस्कृति में और पूरे भारत देश की जब बात करें तो छत्तीसगढ़ की संस्कृति सबसे अलग है, सबसे मधुर, कर्णप्रिय और उसकी अलग ही पहचान है। इस व्यावसायिक मेला के माध्यम से हम मेले में तो व्यापार करते ही हैं, लेकिन एक हमको अपनी संस्कृति को जानने का भी अवसर मिलता है। और यहाँ पे एक से एक कलाकार और ऐसे कलाकार जो छत्तीसगढ़ में पैदा हुए हैं, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा को लेकर पूरे देश में अपनी संस्कृति का प्रदर्शन कर रहे हैं। जैसा कि हम कपिल शो देखते हैं और वो कपिल शो अखिल भारतीय स्तर पे देखने को मिलता है, लेकिन ये कचरा बाई और ये जैसे बहन निशा चौबे ने इनको बुलवाया था, तो उनका प्रदर्शन भी पूरे छत्तीसगढ़ में उनको सब लोग देखते हैं और काफी पसंद किया जाता है। और छत्तीसगढ़ के बाहर भी उनके हास्य शैली को, उनके नाटक को पसंद किया जाता है। और यहाँ छत्तीसगढ़ संस्कृति को लेकर विभिन्न कार्यक्रम हुए और हम सबको, जब से छत्तीसगढ़ राज्य बना है, हमारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी ने छत्तीसगढ़ का निर्माण किया, माननीय नरेंद्र मोदी जी ने काफी विकास की संभावनाएं छत्तीसगढ़ में दी, हमारे मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी भी लगातार इस विकास के लिए काम कर रहे हैं, इसकी संस्कृति के लिए काम कर रहे हैं। और हम सबको अपने छत्तीसगढ़ के बारे में, छत्तीसगढ़ के संस्कृति के बारे में जानना चाहिए और अपने यहाँ के संस्कृति और सभ्यता का प्रचार प्रसार होना चाहिए और आने वाले पीढ़ी को भी इस कार्यक्रम में शिरकत करना चाहिए, देखना चाहिए। हम टीवी शो देखते हैं, सब बहुत सारे कार्यक्रम देखते हैं, लेकिन जो छत्तीसगढ़ी का जो कार्यक्रम है, जो यहाँ की जो हमारे संस्कृति को प्रदर्शन करता है, ऐसे कार्यक्रम का अवसर इन्हीं मंच के माध्यम से ही हो पाता है। क्योंकि टीवी में आजकल सब लोग, आज टीवी देखना बहुत कम हो गया है, सोशल मीडिया का जमाना हो गया है और सोशल मीडिया में आप जो वो वहां से आएगा उसी को आप देख पाते हैं। तो ऐसे ही मंची कार्यक्रम में आप शिरकत करेंगे, ऐसे व्यापार और सांस्कृतिक मेला के कार्यक्रम में आप आएंगे तो निश्चित रूप से हमको सबको जानने का अवसर मिलेगा। इस मंच के माध्यम से मुझे जो सम्मान मिला, जो प्यार मिला, स्नेह मिला, मैं इसके लिए उनका धन्यवाद देता हूं, उनका आभार प्रकट करता हूं। और इस मेले के लगातार आयोजन के लिए जो भी हमसे मदद होगी, हम बिल्कुल करेंगे। यहाँ के बेमेतरा के वातावरण में हम जब देखते थे कि रायपुर में कार्यक्रम है, बिलासपुर में कार्यक्रम है, लेकिन जब बेमेतरा स्तर में जगजीत सिंह भाई, नरेंद्र जी, धर्मेंद्र जी, सब लोग मिलकर जब एक कार्यक्रम शुरू किया, तब ऐसा लगता नहीं था कि इसका बहुत विशाल रूप होगा और बहुत अच्छा कार्यक्रम होगा, लेकिन लगातार इस कार्यक्रम की सफलता बढ़ते जा रही है। लोगों का यहाँ आना हो रहा है। इस मंडी प्रांगण में पूरे छत्तीसगढ़ के और खासकर अपने बेमेतरा के जिले के सभी लोग यहाँ पर पहुंचे हैं। मनोरंजन तो है ही है, लेकिन अपने संस्कृति का भी हमको जानने का अवसर मिला है। आप लोगों ने सम्मान दिया, इसके लिए एक बार आप सबका बहुत बहुत धन्यवाद। बोलो भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय श्री राजेंद्र शर्मा जी, बड़े भैया, और रायपुर शहर प्रभारी जिला भाजपा के। आपने कहा मेरी फिटनेस का राज बाबा रामदेव को अपना लो। भैया, नींद ही नहीं खुलती सुबेरे हमारी, 9 बजे से पहले नींद ही नहीं खुलती है। 9 बजे के बाद किसको अपनाना है जरूर बताएंगे, हम लोग फॉलो करेंगे उसको। लीजिए, अब अतिथि उद्बोधन के पश्चात कुछ सम्मानित यहाँ पर व्यक्तित्व हैं, जिनका कि हमें सम्मान करना है, जिनका कि हमें सहयोग भी प्राप्त हुआ है, और कुछ यहाँ पर ऐसी शख्सियत भी आई हैं जो कि छत्तीसगढ़ महतारी की सेवा अपने कला के माध्यम से कर रहे हैं। मैं बहुत ही सम्मान के साथ आमंत्रित करता हूं इस मंच पर अपनी प्रस्तुति देने के लिए छत्तीसगढ़ और भोजपुरी की लगभग 400 फिल्मों में जिन्होंने अलग-अलग भूमिकाओं को प्रदर्शित कर आप सबका मनोरंजन किया है। बहुत ही सम्मान के साथ आप सबकी तालियों की गड़गड़ाहट के बीच में बुलाना चाहूंगा कचरा बोदरा फेम उर्वशी साहू और उपासना वैष्णव जी। आप आएं और हमारे अतिथियों से सम्मान ड्रीम सनराइज वेलफेयर सोसाइटी की तरफ से ये प्राप्त करें। अगर वो नहीं है तो निशा चौबे जी ये सम्मान उनकी जगह पे प्राप्त करें। कचरा बोदरा फेम शायद जा चुकी है हमारे बीच से। निशा चौबे जी को ये सम्मान जो है देंगे दोनों एक साथ। निशा चौबे जी। और मैं बतलाना चाहूंगा कि सम्मान जो है, स्मृति चिन्ह जितनी भी दी जा रही है, श्री ज्वेलर्स के तत्वाधान में ये जो स्मृति चिन्ह है प्रदान किया जा रहा है। कृपया साउंड म्यूजिक बजाएं आप। अतिथियों से अनुरोध कि निशा चौबे जी को ये स्मृति चिन्ह दे करके सम्मानित करें। आपके संयोजन में ही ये कार्यक्रम कचरा बोदरा की प्रस्तुति हुई थी। मैं ध्यान चाहूंगा सभी पार्टिसिपेशन को, डांस प्रतिभागियों को, कृपया मंच के पास अमित यादव जी से संपर्क करें। सजती हूँ, संवरती हूँ, खूबसूरत लगती हूँ। हमें सहयोग प्राप्त हुआ है भावेश थाबा। बहन की आंखों में जगाने भाई के प्रति अभिमान, आए हैं जिंदगी में रंग भरने। भाई भावेश राजपूत जी मेरी आवाज सुन पा रहे हैं तो आपसे अनुरोध, आपने जो सहयोग हमें दिया है उसके लिए हम आपका दिल से आभार व्यक्त करते हैं और आग्रह करते हैं कि आप यहाँ पर आकर के ये सम्मान ग्रहण करें। भाई भावेश, कृपया अतिथियों से आग्रह है कि 2 मिनट और खड़े रहेंगे, अभी सम्मान का क्रम चलेगा। भाई भावेश राजपूत, भावेश राबा, कृपया म्यूजिक बजती रहे। की आंखों में जगाने भाई के प्रति अभिमान, आए हैं जिंदगी में रंग भरने। कुछ लगाओ ना भाई, हेलो। श्री ज्वेलर्स। लगती हो। बहन की आंखों में जगाने भाई के प्रति अभिमान, आए हैं जिंदगी में रंग भरने। इसके पश्चात हमें सहयोग प्राप्त हुआ है सुश्री निशा चौबे जी का। आग्रह करूंगा हमारे अतिथियों से कि निशा चौबे जी का भी स्वागत स्मृति चिन्ह देकर के करें। खूबसूरत लगती हो। बहन की आंखों में जगाने भाई के प्रति अभिमान, आए हैं जिंदगी में रंग भरने। श्री ज्वेलर्स, श्री ज्वेलर्स, सजती हो, संवरती अतिथियों से आग्रह करूंगा, अपना स्थान ग्रहण करेंगे। खूबसूरत लगती हो।